जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमन देखे ला आए रहेन जवानी जिंदाबाद, जेमा आप मन ला आकाश सोनी और लक्षित झांझी मेन लीड रोल में देखे ला मिलही। साथ ही साथ एमा आप मन ला ज्योत्सना ताम्रकार देखे ला मिलही मेन लीड में। और ये फिल्म ला गंगा सागर पांडा जो सर है वो बनाए हुए है। ये फिल्म में आप मन ला अंजलि मैम, पूरन गिरी सर भी देखे ला मिलही। और ये बहुत ही सुंदर पारिवारिक छत्तीसगढ़ी फिल्म है। आप मन जरूर अपन नजदीकी सिनेमा घर में ज्यादा से ज्यादा संख्या में फिल्म ला देखे ला जावा और भर भर के प्यार देवा। पूरा पारिवारिक फिल्म है, कॉमेडी से भरपूर, आप मन के पूरा पैसा वसूल होही। तो जरूर आप मन जइहा अपन नजदीकी सिनेमा घर में। हमन यहाँ निहारिका टाकीज में आए रहेन, लगभग पूरा ऑलमोस्ट आधा फुल रहिस हे मूवी ला देखे बर फर्स्ट डे फर्स्ट शो में। और जब हमन थोड़ा एक ग्लिच हो गए, जब हमन शूटिंग करत रहेन, रिव्यू लेत रहेन, त रिकॉर्डिंग हमर के ऑन नहीं रहिस हे, त वो मेर गलती हो गए, तेकर लिए हमन पूरा वीडियो ला डाल नहीं पातन। और आप मन ला बताना चाहूँ, बहुत बेहतरीन मूवी है, आप मन जरूर अपन नजदीकी सिनेमा घर में जाके देखिहा।